वाह, ओ my God, सोचो सोचो क्या है। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो तुमन? सब बने हो ना? नहीं अच्छा दिखत यार। तो देख तो जी, अच्छा दिखत कि नहीं? तो ये हरे मोर डौका। सॉरी जी, ये हरे मोर हस्बैंड, जेकर लिए मैं अभी वीडियो बनात रहूँ। बड़ सुंदर सुंदर गाना में सही। और आज मैं सीजी में व्लॉग बनाहूँ, ठीक है? काबर कि बहुत डिमांड है भाई मोला, इंस्टाग्राम में इतना कमेंट करत सब जन, यूट्यूब पे करत है कि दीदी तेहा सीजी में बनाए कर ना व्लॉग, ऐसे करके। पंखा चलत, आवाज़ कैसे आत त कैसे पता नहीं। हमार पापा ह आ गे हे बाजार से। अब ये देखो, अतका सारा सब्जी लाए हे, पूरा एक थैला। ये देखो, ये का हरे, आशिकी के झोला है, जो हमर छत्तीसगढ़ में बड़ खाथे भाई, टूरा मन, बाबू पीला मन, जेंट्स मन। का बताओ रे भाई, गुटखा खवैया वाले मन के तीर में रहे ना, हाँ, मोला तो रहन नहीं रहा वैसने मन के तीर में। बड़ बदबू आथे मोला, बहुत बस्साथे, बहुत, पता नहीं मोला अच्छा नहीं लगे ओकर बदबू हा। मैं तो मोर हस्बैंड ला सौंफ तक खाए ल नहीं दऊँ। पूछ तो कैसे जी, बता ना जी। बता ना। मोला सौंफ ह घला अच्छा नहीं लगे, जो आथे नहीं राधा सौंफ करके, उहू तक मोला पसंद नहीं आए। मोर हस्बैंड मोर सामने खाथे त मैं चिल्ला देथव, वैसे मोर हस्बैंड कुछ खावे नहीं, तो फिर वही सौंफ ला खाथे नहीं, चिकन विकन खाए के बाद सौंफ ला, तो ओला भी मत खा करके मैं ओला चिल्लाता हूँ, फिर भी वो खाथे सौंफ ला, सौंफ बस ला खाथे, वो कुछ नहीं खाए। तो ये देखो का का सब्जी है, तुमन ला दिखात हूँ ना, वो मेर चल के, फ्रिज में चल के दिखात हूँ। मोर हस्बैंड ह सुत गे। हाय हेलो बोलबे जी। हाँ, काम करत हूँ थोड़ा सा, थोड़ा। तो हाय तो बोल दे। हाय हेलो, ऑनलाइन काम करत हूँ, मैं थोड़ा डिस्टर्ब नहीं हूँ। हाँ, दई, त हम तो एला उठा के नहीं लेग सकन, तो घिल्लात लेगबो। हाय। देख, घिल्लात ला लेव, ठीक है। पहले देखता हूँ आवाज कैसे आथे, फिर पंखा ल बंद करे लगी। ये दे हमार छानही वाला घर है और यही में पंखा लगे है, देख। और जस्ट मैं बैठे हूँ, मैं खड़ा हूँ ना, तो पंखा घला अमरा जाही, लेकिन मोर हाइट थोड़ा से बड़े रहती त अमरा तक जती से देख, एक कन बचत हो तो देखा ना, मोर हस्बैंड से अमरा जाथे। मतलब ना, ए पठौहा वाला, मतलब छत्तीसगढ़ में रथे, ओमन जानत होही कैसे टाइप के घर है, तो ये पठौहा वाला घर रहिस हे, तो ये दे पटाव वाला। अब वो ती हरे हमर पक्की घर, अब ये कच्ची घर है, यहाँ सोफा मन ला रख दे हन, मोर हस्बैंड सोए हे, ये में फ्रिज रखा है, और ये में कहीं कुछ एकर सामान रखा है रे बाबा, अदर कचर वाला। तो पहले सुनो का आवाज कैसे आता है पंखा ल। तुमन ला आवाज अच्छा नहीं आत रहिस ना, मैं पंखा ल बंद करत हूँ। हमार पंखा के बटन नहीं है, देख ले, देला घुमाथा ना बंद हो जाथे। ये मोर हस्बैंड के काम है। कैसे जी? तो उसको ऐसे ही बनवाया हूँ ना। वैसने बनवाया नहीं है, खुद बनाए हैं। बनवाया हूँ कहा तो, खुद वैसने बनाया है मोर हस्बैंड। तो फिर छोटे रहिस ना, तो फिर वैसे लगा दी। तो देखत हूँ का का सब्जी हावय। देखो धर, ए जी मोबाइल ला धर देबे का एक कनिक, तोर काम होगी सही। ता कांदा, जिमी कांदा वाला गाना कौन कौन सुने हैं? जिमी जिमी कांदा कांदा, जिमी जिमी करेला आया, करेला भी है। और क्या है? मुनगा है। क्या क्या सब्जी निकलथे देखथन ना हमर आशिकी झोला से का का थैला निकलथे देखथन। ए हरे भिंडी, टमाटर। हमर घर गोभी नहीं छूटे भाई, हमेशा गोभी आथे। तो ये हरे गोभी। ए मोर घर वाला धरतिस मोबाइल ला, मोला बनत नहीं है। चे मेरे हे यार, थोड़ा काम करन दे धान। ये देख तो यार, अतनी जान, अतनी जान, एला खाए के मन करत हे, खा दो का बिना धोए। खाना चाहिए कि नहीं, धो के पोंछ के खाओ का? त हमन छत्तीसगढ़िया मन बिना धोए तको खा लेथन पोंछ के। मोला एला देख के ना रहे नहीं जात से। बड़ सुंदर हे जी, एकदम एकदम सॉफ्ट हे, मतलब नया कांदा हरे तेकर सेती। अब बहुत झन कमेंट करही, कांदा ल धोई तक नहीं दी, अइसने खा दिस कहिके। अंगूर। गाजर। तो देख, फाइनली इतना मिन्नत करे बर फाइनली इतना मिन्नत करे त मोर घर वाला आइसे कैमरा धरे बर। तो देखो, जिमी जिमी जिमी, कांदा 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 हरे, ठीक है। हाँ, एक करेला हरे, अउ का का सब्जी निकल गे, शुरू में देखे ना, अब का का निकलथे, मोर पोटली से देखा ना, हंसकी झोला से। ये हरे पत्ता गोभी, अउ ये का हरे भाई, ऑरेंज। तो ये हरे ऑरेंज। क्या क्या दिख रहा है? ओ, बोरा बारी दिखन दे न त। वैसे फैलाए हस तो दिखबे करही। है नहीं। फैलाए तो और कहाँ पे रखोगे उसको? वही तो, जगह से नहीं, हमारे घर नान चाहिए, दही तो मतलब का बताऊँ। ये देखो, ये हरे चौरई भाजी। ये हरे अमारी भाजी। ये देखो, चौलई अउ अमारी भाजी। के ठक सब्जी होगे, गिनती लगात हव कि नहीं बताहूँ ना, लास्ट में मैं तुमन ला गिनती लगा के नहीं बताहूँ। अउ का सब्जी हे? हाँ, हाँ, एक अउ सब्जी हे, ये देखो, तो ये हरे लौकी। अब के ठक सब्जी हे, जल्दी कमेंट में बताओ ना। मटर। मटर कश्ती खुली सनक। वाह, ओ my God! सोचो, सोचो, क्या है? कटहल। सनक। वाह, ओ my God! सोचो, सोचो, क्या है? कटहल। सोचो, सोचो, क्या है? ओ गॉड, ओ बाजार के में ना कटहल देखे हव, लेकिन बिक गे रहिसे, हमर मन रहिस बहुत कटहल लेबो, कटहल लेबो। अउ परन नरन दिन हमन घूमे ल गे रहेन ना, त कटहल ला अइसे फरे फरे देखन ना, अभी त इतना इतना से फरे रहिस है ना जी, त कटहल ला घरो घर अउ जैसे जंगल में फरे देखन ना, मैं का मोर हस्बैंड ला जाना जी तोड़ तोड़, लेकिन नहीं तोरिस। लेकिन ये देखो फेवरेट, ये हरे मोर फेवरेट। जेन जेन ला नहीं पता है, जेन जेन ला नहीं पता है ना मोर फेवरेट का हरे, जान लेवा, कटहल सब्जी मोर फेवरेट हरे एकदम। मैं एकर रेसिपी तुहर मन के साथ शेयर करूँ तो ना। आप मन जैसे स्वागत करना है ना, तो आप मन कटहल लेके जरूर आओ स्वागत में। Oh God, और क्या है मैं? अभी सबके सब लोग ना का। अनार तो नहीं लिए हैं, लाना पड़ेगा। और एक और भाजी है, मेथी भाजी। और एक और भाजी है, इसे धनिया बोलथे, धनिया भाजी। ओ, एक और भाजी है, टन टन। ये देख, अब इतना सब्जी ला ना मैं आज तो सुधार पालक पनीर बनेगा, ये है। पालक पनीर मोला नहीं बने लगे, मैं आलूच के साथ बनाहूँ मोला। तो ना हमार घर ना, तीन सब्बो साग ला मैं अज्जा सुधार के रखूँ, लेकिन अभी मैं तैयार हो गया हूँ घूमे ल जाए बर, तो अभी नहीं सुधारूँ। ठीक है, मिर्चा। अब का का सब्जी तुमन जल्दी कमेंट में बताओ ना। और एक सब्जी बताओ। का रे बताओ, बर के बट्टी, बरबट्टी भी है। ये देखो, तो के सब्जी होगे, गिनती लगा। जेती देखो तेती भइगे दिखथस तही, तोला छोड़ के मोला कुछु सूझय नहीं। कइसे गाथे जी गाना ला, बच्चे वीडियो बनाए हा। त ये देख अतना कन सब्जी, अब ये सब ला धरना है हमन ला। ये देख भाजी में ये भाजी है, ठीक है। हाँ, फल में बारी आए है अंगूर और संतरा, लेकिन हमन लेके लाबो अभी अनार, है ना जी? अनार अउ का लेके लाबो जी? चिंगरी लेके आहूँ, चिंगरी लेके। तो चलो, हमन जात हन बाजार, हो सके तो तुमन ला दिखाहूँ। वीडियो अब्बड़ लंबा हो जाही, त नहीं दिखा पाऊँ। हमन वीडियो बनाए बर तब को जाबो, ठीक है? तो एला मैं आके समेटहूँ या अइसने रही मोर हाथ तक। तो घंटा मांजबो कइसे? कुछ बोलबे? क्या पता, अब ऐसे रखो, कोई आ जाता है, खोलने बोलते हैं। तो छत्तीसगढ़ी में बनाथन तो नहीं बोल सकत का छत्तीसगढ़ी? ऐसे एक दरी छत्तीसगढ़ी बोलही। हम अभी बने ना। चल दे, समेटे का तो समेट देथों, के बज गया है? देखो संगवारी हो, हमन ए वाला जगह में, ए वाला लोकेशन में फर्स्ट टाइम आज आए रहे हो। ये देखो, एती भी पहाड़ है और एती खेत खार है और यह तो पहाड़ है, ठीक है। और वो तालाब हरे। त रील्स बनाए बर आए रहे, बहुत सारा रील बना रहे हो। मोर इंस्टाग्राम आईडी सरी निषाद है, ओमा जाके तुमन देखू। अरे दुपट्टा अब्बड़ उड़त है, तो ठीक है, ओमा जाके देखू। हमन अब्बड़ अकन वीडियो बनान हस्बैंड वाइफ। और जैसे तो तुमन अभी मोला प्यार देते छो, लाइक सब्सक्राइब फॉलो करके, लाइक करके इंस्टाग्राम में बहुत। महुआ फल गए दे। ला तोड़ के दिखा दे दो तीन ठो। त फिर एती बहुत महुआ है, हर पेड़ महुआ के हरे एती बहुत भाई। त हमन जाबो अब घर, काबर कि बाजार कोती ल होवत जाबो। पापा सब साग ल त लान रहे, देखे हव अनार नहीं लाहे। अउ देखथन लेक मन लगी त लेगबो, ज्यादा शाम हो जाही त घर तको चल देबो, कोई बेला विचार नहीं है। तो बहुत शाम हो गया, अभी बजत हे, घड़ी रुक जा, एकर लाइट बंद हे। 5 बज के 19 मिनट होवत हे अभी। तो हमन 10 मिनट में पहुँच जाबो हमर घर, बस 10 मिनट के दूरी में हे। एदे हमन कार में आ गेन। और तुहर मन के डिमांड में मैं बना हूँ छत्तीसगढ़ी व्लॉग, कैसे लगे जरूर बताहू ना। और ये दिनों छत्तीसगढ़ी खिलौना जो मन कुरैशी है, वो मोर वीडियो ला एकदम लाइक करत हो ना, इतना अच्छा लगथे, इतना अच्छा लगथे ना, बहुत अच्छा लगथे। मैं बहुत खुश हूँ, काबर कि बड़े बड़े ये मन के पास मोर वीडियो जावत हे। हालांकि अभी ज़्यादा तो वायरल नहीं करत हे, फिर भी ना जितना भी जात हे, बड़े बड़े मन जगन जात हे, त मोला ना ओला देख के बहुत अच्छा लगत भाई कि चल जावत तो मोर वीडियो मन। और वो इतना अच्छा इंसान है ना मन कुरैशी जी हा, कि एकदम वीडियो मन ला लाइक करथे, सपोर्ट करथे भाई, बहुत अच्छा है। चाहे ओकर गाना में बनाओ या ना बनाओ, लाइक करथे, बहुत अच्छा इंसान है। तो ओला भी ना तुमन हा फॉलो कर लू, सब्सक्राइब चैनल, नहीं जानो ओकर चैनल है कि नहीं थे, इंस्टाग्राम में फॉलो कर लू।